बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असल बात से मैं हूँ इकबाल जंजू। नाज़रीन, दुनिया का कोई भी मुकाबला हो, मैदान हो, उसमें दो तरह की बातें होती हैं। एक, जो शख्स मैदान के अंदर होता है, चाहे वो खेल का हो, सियासत का हो या किसी और फील्ड का हो, मैदान का जो भी हो, आर्ट हो, तो एक वो शख्स जो अपनी कारकर्दगी पे, अपनी मेहनत पे, अपने मेरिट पे, अपनी जो उसने मेहनत की होती है, उसकी बुनियाद पे वो मैदान पे आता है और ये चैलेंज करता है कि मैं जीतूंगा और मेरे सामने आए, मुकाबला करें। और दूसरा शख्स वो होता है जिसका कोई मेरिट नहीं होता, मेहनत नहीं होती, लेकिन वो कब्ज़ा करना चाह रहा होता है और वो फिर कोचेज़ की, मैनेजर की या जो सीनियर्स होते हैं, जो हैंडलर होते हैं, जो पावर होती है, जिनके हाथ में उस गेम का सारा इख्तियार होता है, उनकी मिन्नतें करता है कि मुझे आप किसी तरह से इस दफ़ा ट्रॉफ़ी दिलवा दें ताकि मेरी इज़्ज़त बच जाए, गांव में लोगों के सामने मैं शर्मिंदा ना हूं। बिल्कुल यही वाली गेम इस वक्त पाकिस्तान के अंदर सियासत में हो रही है। सियासत में अगर हम ये कहें तो तीन बड़ी टीमें हैं, जिसमें नून लीग है, पीपल्स पार्टी है और तीसरी पाकिस्तान तहरीक इंसाफ। पाकिस्तान तहरीक इंसाफ का जो चेयरमैन इमरान खान हैं, जो इस वक्त काल कोठरी में बंद हैं, उनके ऊपर 200 से ज़ायद केसेस हैं और वो अपने किसी ना करदा गुनाहों की सज़ा काट रहे हैं। कभी एक केस से रिलीज़ होते हैं तो दूसरे में, दूसरे से होते हैं तो तीसरे में। उनका शुरू से जो उनका माटो है, जो उनकी ज़िंदगी है, जो उनका स्ट्रगल है, वो मेरिट के ऊपर है। उन्होंने क्रिकेट हो, सियासत हो, समाज हो, फलाई काम हो, उन्होंने मेरिट के ऊपर काम किया और इस वक्त उन्होंने चैलेंज किया हुआ पूरे पाकिस्तान की रियासत को, ताकत को और सियासी जमातों को कि वो आए और उनके साथ सियासत के मैदान में मुकाबला करें। लेकिन दूसरी तरफ नून लीग और पीपल्स पार्टी, ये इनके पास ना कोई बयानिया है, ना मेरिट है, ना कारकर्दगी है। इनके माजी के अगर ट्रैक रिकॉर्ड उठाएं, चाहे वो सिंध हो, पंजाब हो, पाकिस्तान हो, करप्शन ही करप्शन है, लूट मार ही लूट मार है, झूठ ही झूठ है और अवाम के साथ धोखा ही धोखा है। किकबैक्स हैं, परसेंटेज है, कमीशन है, फ्रॉड है, ये सब इनके माजी के रिकॉर्ड के अंदर मौजूद है। अब जब वो मैदान सियासत में इमरान खान का मुकाबला करने के लिए उतरे हैं, तो उनके पास, अवाम के पास जाने के लिए कोई ऐसा बयानिया नहीं कि हम तालीम के अंदर पाकिस्तान को कहाँ ले जाएंगे, हम पाकिस्तान के अंदर रूल ऑफ लॉ का क्या मुस्तकबिल है, पाकिस्तान के अंदर अदल इंसाफ का क्या मुस्तकबिल है, पाकिस्तान के अंदर जो निज़ाम चल रहा है करप्शन का, इसको कैसे ख़त्म करेंगे, पाकिस्तान के अंदर जो लाकानूनियत है, तबाही है, बर्बादी है, इसको कैसे बेहतर किया जाएगा, बेरोज़गारी है, लोग ख़ुदकुशियाँ कर रहे हैं, इसको हम कैसे बेहतर करेंगे, ऐसा कोई बयानिया नहीं है। कर्ज़े हैं, कैसे उतारेंगे, कोई बयानिया नहीं है। तो बिलावल साहब हों या मियाँ साहब हों, अब ये यहाँ भी जाते हैं और बिलावल साहब ने अपनी तकरीरों में ये कहना शुरू कर दिया कि मैं जवान हूँ, बूढ़ों को अब सियासत से आउट करते हैं और आप मुझे मुंतखब करें। फिर बिलावल साहब ने ये भी कहा कि अब लाडला इस्टेब्लिशमेंट का नहीं होना चाहिए, लाडला किसी और का नहीं होना चाहिए, अवाम का लाडला होना चाहिए। लेकिन बिलावल साहब से किसी ने ना ये पूछना है और ना पूछने की जुर्रत करनी है और ना बिलावल साहब का थिंक टैंक जो है वो खुद ये सोचेगा और ना बिलावल साहब खुद सोचेंगे, क्योंकि खैर उन्होंने तो पहले भी कभी नहीं सोचा, जो सामने लिखा हुआ आता है वही पढ़ते हैं कि बिलावल साहब के पास क्या एजेंडा है, उन्होंने इस मुल्क की किस्मत को कैसे संवारना है, कर्जा कैसे ख़त्म करना है, बेरोज़गारी कैसे ख़त्म करनी है, मुल्क के अंदर जो लाकानूनियत है उसको किस तरह से मेंटेन करना है, किस तरह से बेहतर करना है, इंसाफ कैसे दिलाना है, अवाम के साथ जो नाइंसाफ़ी, ज़्यादती, जुल्म हो रही है उसको कैसे वो करेंगे, तालीम का जो पाकिस्तान के अंदर तबाही और बर्बादी है वो कैसे बेहतर करेंगे, करप्शन किस तरह से ख़त्म करेंगे, ये उनके पास कोई बयानिया ना है, ना बेहतरी है, ना माजी की कारकर्दगी है। उनके पास बस एक ही है कि मुझे गांव के लोग शर्मिंदा करेंगे और आप किसी तरह से मुझे प्राइम मिनिस्टर बना दें, इस दफ़ा मुझे मौका दे दें, जो मैं लूट सकता हूँ लूटूंगा, उसके बाद चला जाऊंगा, फिर जो आपने मर्ज़ी है करना है। लेकिन बिलावल साहब को किसी ने ये भी नहीं पूछना
کہ آپ سندھ کے اندر جب سے پیدا ہوئے ہیں اب تک آپ کی نسلیں پیچھے ماں باپ اور آپ کے سارا خاندان بادشاہ رہا، سندھ میں آپ نے کیا دودھ کی نہریں بہیں؟ سندھ میں تعلیم نہیں ہے، سندھ میں صحت نہیں ہے، سندھ میں زندگی نہیں ہے، سندھ میں جینے کا حق نہیں ہے، سندھ میں بولنے کا حق تو پورے پاکستان میں نہیں ہے، لیکن سندھ میں اس سے بھی برا ہے۔ سندھ میں ٹھپے لگتے ہیں، وہاں پہ غلاموں والی زندگی ہے، وہاں آپ زبردستی لوگوں کو اپنی مرضی سے سانسیں کہتے ہیں کہ ہماری مرضی سے لو، اور آپ اگر سندھ کے اندر یہ حال ہے تو پاکستان میں کیا کریں گے؟ کہنے کا مطلب کہ عوام اب دھوکے میں نہیں آئے گی، آپ جوان ہیں یا بوڑھے ہیں، آپ پہلی دفعہ ہیں یا آخری دفعہ ہیں، اب ایسا نہیں ہے، یہ سیاست ہے، یہ حکومت ہے، یہ 25 کروڑ عوام کی ذمہ داریاں ہیں، یہ کوئی مذاق نہیں ہے، یہ کوئی 2 دن کی ٹرافی نہیں ہے، یہ عدالت کا کوئی چیف نہیں ہے کہ 1 سال کے لیے بنے گا اس کے بعد نیا آ جائے گا آپ کو موقع دے دیں، یہ کوئی کرکٹ ٹیم کا کیپٹن نہیں ہے کہ جب کارکردگی صحیح نہ ہوئی تو دوسرا آ جائے گا۔ یہ پاکستان کی خدمت ہے جو اس سے پہلے بھی نہیں ہوئی، 70 سالوں سے نہیں ہوئی، اب بھی نہیں ہوگی، لیکن آپ کے دھوکے میں اب کوئی نہیں آئے گا۔ خدا را اپنی کارکردگی دکھائیں، اپنا ٹیلنٹ دکھائیں، اپنا میرٹ دکھائیں، اور اگر ہمت ہے تو پورے پاکستان کی سیاست جتنی بھی ہے، سیاستدان ہیں، سیاسی جماعتیں ہیں، پاور ہے، ہینڈلرز ہیں، باقی جو اسٹیبلشمنٹ ہے، ساری کی ساری مل کر عمران خان سے مقابلہ کر لیں، اس سے سیاست میں جیت جائیں، اس سے سیاست سے آگے ہو جائیں، تو آپ کو کسی کی ضرورت نہیں پڑے گی۔ اور آخر میں دوسری بات یہ ہے کہ پاکستان کے اندر عوام کے ووٹوں سے پہلے 70 سالوں میں کون منتخب ہوا کہ اب آپ عوام سے یہ کہیں کہ مجھے ووٹ دو؟ آپ کہتے عوام سے ہیں، سناتے کسی اور کو ہیں، آپ کی نظریں کہیں اور تھی، اور آپ کا جو ویسے چہرہ تھا وہ عوام کے سامنے تھا۔ تو یہ جو آپ جن کو سنا رہے ہیں کہ وہ آپ کو منتخب کریں، میرا خیال نہیں کہ وہ آپ جیسے بندے کو اس پاکستان کی قسمت سنوارنے کا ٹھیکہ دے دیں یا ذمہ داری دے دیں۔ یہ پہلے بھی تباہ تو ہو چکا ہے، لیکن اب مزید آپ کو دے کر جو رہی صحیح کسر ہے وہ بھی پوری نہیں کرنی ہے۔ میاں صاحب نے بھی آج بہت بڑا اپنی طرف سے عوام کو بیوقوف بنانے کے لیے بیانیہ دیا ہے کہ ہمیں کوئی شوق نہیں تھا 16 مہینے جو حکومت تھی شہباز شریف کی یہ کرنے کی، ہم نے عمران خان کی ضد میں، اس کی انا میں، اس کے مقابلے میں آ کر ہم نے یہ حکومت لی، اور جس کی وجہ سے ہمیں نقصان اٹھانا پڑے گا۔ اب عوام بیوقوف نہیں ہے، آپ نے پاکستان کو وہ ہنڈیا بنا رکھی ہے جس کو جب چاہے جو چاہے چمچہ مار لے، عوام ساری گئی بہاڑ میں، لیکن قدرت اگر ہے تو وہ دیکھتی بھی ہے، بدلہ بھی لیتی ہے، اور آپ سے حساب بھی لے گی۔ اقبال جنجو کو اجازت دیں، اللہ حافظ۔